नाज़रीन, क़ायद अवाम इंजीनियरिंग यूनिवर्सिटी नवाबशाह ऐं लाड़काणो कैंपस जी इंतज़ामिया जी नाअहली ऐं कोताहियुनि जे करे मुख़्तलिफ़ इंजीनियरिंग डिपार्टमेंट सां तालुक़ रखंदड़ शागिर्दनि जे पाकिस्तान इंजीनियरिंग काउंसिल में रजिस्ट्रेशन न थी सघी आहे, जंहिं सबबि हज़ारे शागिर्दनि जो मुस्तक़बिल दाअ ते लॻल आहे। इन हवाले सां पेश आहे मुख़्तियार अली चांडियो जी हीअ रिपोर्ट। जॾहिं त इहा शइ असां सां न कई वई, उन खां बाद में असांजे 6 साल गुज़री चुका आहिनि। हिनमहिल पाकिस्तान इंजीनियरिंग काउंसिल नथी ॾिनी वञे ऐं पाकिस्तान इंजीनियरिंग काउंसिल जी यंग इंजीनियर सां इहा बेसाख्ता आहे, उन्हनि जी इहा असां सां नाइंसाफ़ियूं आहिनि। छाकाणि त उहे जॾहिं सम्झनि था त यूनिवर्सिटी एलिजिबल ई न आहे एक्रीडेशन लाइ, त उनखे पंहिंजे वेबसाइट ते उहे छो नथा प्रमोट कनि। त इंजीनियर्स खे ॿुधायो वञे जीअं अपकमिंग इंजीनियर्स असांजा अचनि त उहे हिन यूनिवर्सिटी में एडमिशन न वठनि। ऐं उन खां अलावा असां सां तमामु घणी इहे बि नाइंसाफ़ियूं करे आख़िरी साल में अची करे एक्रीडेशन छो थी करे, पहिरें साल में अची करे एक्रीडेशन छो नथी करे। तो इन जे मुतालिक़ असां CM सिंध खां, गवर्नर सिंध इमरान इस्माइल खां, एजुकेशन मिनिस्टर खां ऐं वफ़ाक़ी मिनिस्टर्स खां ऐं प्राइम मिनिस्टर इमरान खान खां रिक्वेस्ट था कयूं उन्हनि खे त असांजे इन मुतालिक़ नोटिफिकेशन वठनि। पर इहा PEC जी नाअहली आहे। जावेद सलीम साहब खे न त सोचणु घुरिजे त जेका पहिरें साल अचणु खपे टीम विज़िट करे वञे ऐं तव्हांखे जेको आहे एडमिशन खां अॻु में, छो जो करे एडमिशन ते लखें रुपया ख़र्च था थियनि, हज़ारे रुपया जेके आहिनि उन्हनि जी एंट्री टेस्टनि ते वग़ैरह ते ख़र्च था अचनि, एडमिशन फीस ते था ख़र्च अचनि। पर मसइलो इहो आहे त नाअहल पॉलिसी जी वजह सां आख़िरी साल में जॾहिं स्टूडेंट पास आउट थिए थो या पास आउट थियण वारो आहे, पोइ हुनखे ख़बर थी पए त उहो इंजीनियर ई न आहे। जेके संगत आहियूं काडिया यूनिवर्सिटी जा स्टूडेंट आहियूं लाड़काणो कैंपस जा, सो असांखे मुख़्तलिफ़ जेके आहे सो मुश्किलातुनि पेश अची रहियूं आहिनि, जिन्हनि मां फस्ट जेको असांजी जेको आहे मसइलो आहे त पाकिस्तान इंजीनियरिंग काउंसिल एक्रीडेशन जो छा मक़सदु हूंदो आहे। त जेकॾहिं असां इंजीनियरिंग यूनिवर्सिटी में जंहिंमहिल एडमिशन असां वठणु वेंदा आहियूं त उन प्रॉस्पेक्टस असांखे हिकिड़ो मिलंदो आहे, उन में इहो वाज़े अख़रनि में लिखियलु हूंदो आहे त बाबा जेके इंजीनियर असां वटि जेके एडमिशन करणु अचनि था, असां उन्हनि खे PEC एक्रीडेशन पहिरीं साल ॾेई छॾींदासीं। पर असांजे सिंध जे तइलीमी इदारनि सां ज़ुल्म अहिड़ी रीति आहे त असांजा 6 साल गुज़री चुका आहिनि, 4 साल यूनिवर्सिटी जा, उन खां सवाइ पास आउट थींदे 2 साल असांखे गुज़री चुका आहिनि, पर अञा ताईं असांखे PEC एक्रीडेशन न थी सघी आहे। जंहिंजे करे असांजा न सिर्फ़ु हुनार तमामु बहितरीनु स्टूडेंट जंहिंजी 80-90% में आहिनि, न सिर्फ़ु उहे कंहिं इदारे में अप्लाई करे था सघनि ऐं न ई किथे टेस्ट जे लाइ एलिजिबल थी था सघनि। त असांजी सिर्फ़ु इहा ई रिक्वेस्ट आहे त जेके बि आला उहिदेदार आहिनि उहे इन शइ जो नोटिस वठनि